नाज़रीन, सिंध जे ॾाहे नाले वारे शाइर मरहूम अब्दुल हकीम अरशद सां 2015 में दरगाह पीर ज़ाकिरी सकरन जे अंगण ते सिंध जे नाले वारे तारीख़ सैयद मोहम्मद मुनीर शाह ज़ाकिरी पारां तारीख़ी ऐं न विसरंदड़ कचेरीअ में सैयद मोहम्मद मुनीर शाह ज़ाकिरी, अदीब मरहूम मीर मोहम्मद पीरज़ादो, अदीब माशूक धारेजो, माणिक मल्हा, अली नवाज़ डायरी, असगर तना, अदीब मोहम्मद सिद्दीक़ मंगियो, सीनियर सहाफ़ी अजीज़ जमाली, मीडिया सेंटर सदर कुरबान उमरानी ऐं ॿिया दोस्त पिणु मौजूदु हुआ। वधीक ॾिसंदा हिन कचेरी में SMC न्यूज़ रिपोर्ट कुर्बान हिसो 9। बारातूं न होलियूं न ॾियारियूं न मेला न बेला न टांगर न टारियूं न ईदूं बारातूं न होलियूं न ॾियारियूं न मेला न बेला न टांगर न टारियूं न कंधनि ते डंडुनि जे कंवल को बि तरंदो किथे आबी जीवत जो न को नाव रहंदो न बाग़नि में बुलबुल न कोयल का रहंदी न कंहिं लाइ धड़कंदड़ किथे दिलि का रहंदी ऐं हठेलनि हरणनि जूं के टोलियूं न रहंदियूं ऐं थर में बाबीहनि जूं ॿोलियूं न रहंदियूं न महला तमाड़ियूं न ई का हवेली न नरगिस न मोतिया न चंपा चंबेली न महला तमाड़ियूं न ई का हवेली न नरगिस न मोतिया न चंपा चंबेली न का सूंहं रहंदी न सूंहं जो को तसवर अखियुनि सां चुमण जहिड़ो न महबूब मंज़र। हा धरतीअ ते इज़राइल संदो रक़्स थींदो त जंगली जीवत जो बि अची अंत वेंदो न बंदर बाज़ारियूं न की बहर रहंदा न की ॻोठ वेड़ा न की शहर रहंदा किथे की न रहंदियूं की जो भन जवानियूं रुॻो मौत लड़ंदो रुॻो ई विरहांदियूं न की फ़िक्र फ़लसफ़ा न की फ़हम रहंदा न की सोच धाराऊं न की वहम रहंदा न की फ़िक्र फ़लसफ़ा न की फ़हम रहंदा न की सोच धाराऊं न की वहम रहंदा न तहज़ीब तमंदनि जा तकिरार रहंदा न तारीख़ रहंदी न किरदार न ॿोधी न जैनी न सूरज परस्ता न ॿोधी न जैनी न सूरज परस्ता न सूफ़ी न सामी न की बुत परस्ता न अंजील गीता न क़ुरान रहंदो न बाइबल किथे ऐं न भॻवान रहंदो न अंजील गीता न क़ुरान रहंदो न बाइबल किथे ऐं न भॻवान रहंदो न हिंदू न मुस्लिम न की सिख ईसाई न को धर्म रहंदो न का को मकाई न की रंग रोशनियूं न ख़ुशबू रहंदी सड़ियल लाशुनि जी चो तरफ़ बदबू रहंदी किथे कंहिं जॻह जे को जीवन बि बचंदो किथे कंहिं जॻह जे को जीवन बि बचंदो त अंधो या मंडो या लूलो या लंगड़ो अंधो या मंडो या लूलो या लंगड़ो जिया पे मतंग सोब मुंतज़र मौत जो हर आह ज़ख़्मी हर साह सिड़को सलामत जिस्म कंहिं में रहियो जेब हथ को त जंगी जुनून जे ॾींदो मोह सलामत जिस्म कंहिं में रहियो जेब हथ को त जंगी जुनून जे ॾींदो मुंहं ते भूंडो समूरी फितरत जो छो था मौत चाहियो हर ज़िंदगी ते छो था फ़ौत चाहियो पंहिंजे वहशतुनि ते ॿटीह हूं न टेड़ियो जुनूनी हुकुमरान जंगियूं न छेड़ियो जुनूनी हुकुमरान जंगियूं हाणे हिकिड़ो आहे मोहम्मद इब्राहिम जोई जे नाले हुन हिकु सदी जे सीने में 16 साल थिया मुंहिंजे देश जो हिकु लेखारी अटके रोज़ उकाबनि सां थो मुंहिंजे देश जो हिकु लेखारी अटके रोज़ उकाबनि सां थो आज़ादी जा अचणी आहे जीअं उनजे ख्वाबनि सां थो जंहिंजे कलम जे नौकम जा ई फूल फुटनि पिया मोहबत जा ॾिस मारूवड़नि जे मुल्कनि जा ऐं आज़ादीअ जे अज़मत जा ॾिस जंहिंजे कलम जे नौकम जा ई सुंदड़ी पई थी साह खणे इल्म अदब ऐं इश्क वतन जा वर पई वे साह खणे जंहिंजे आॾो सिंध जो दुश्मन कमान आॾो कांव जीअं जंहिंजे आॾो सिंध जो दुश्मन कमान आॾो कांव जीअं दूर खां ईंदड़ हमवतन लाहू थदड़े कोरे थांव जीअं ऐं ताकम जंद जे टाणे में हू निमजी थदड़ी छांव जीअं हिन जो साथ सुगंध समा जीजल जे ॼण हांव जीअं हिन जो साथ सुगंध समा जीजल जे ॼण हांव जीअं हिन जी मोहबत खुटणी न आहे धरतीअ जायनि सां सामीअ जे तसलूकनि सां ऐं छा लतीफ़ जे वायनि सां हू सिंध वतन जो अर्दो आशिक़ सचल वारीअ सोच जो वारस हू सिंध वतन जो अर्दो आशिक़ सचल वारीअ सोच जो वारस सैयद वारी सोच त हिन में शेख याद जे लोच जो वारस सिंधड़ी जंहिंजी जिंदड़ी आहे जंहिं तां घोर थिए थो पियो आलम सभु आबाद थियनि बसि फ़िक्र लतीफ़ी पिए थो पियो जंहिंजो दीन धर्म आहे धरती जंहिंजे लाइ जीए थो पियो हिन जो तख़यल अलम उताहूं हिन जो तख़यल अलम उताहूं चोट खलाउनि में थो फड़के हिकु सदीअ जे सीने में अॼु 16 साल दिलि थी धड़के हिन जो तख़यल अलम उताहूं चोट खिलाउनि में थो फड़के हिकु सदीअ जे सीने में अॼु 16 साल दिलि थी धड़के
हू चए थो सिंधड़ी शादाबाद रहे, सिंध चए थी जोयो ज़िंदाबाद रहे, जोयो ज़िंदाबाद। साईं अरशद साईं हाँ कंहिं वक़्त में साईं मुनीर बि शाइर हो सरमस्त हाँ सही को वेंदी है वैसी है यार ये क्या सिताम की सेवा में कढो जा ये तरह अपने शरीर का पू भला शायर सब एक जड़ा भरे घड़ी 80 साल जो अपने शरीर का पू लिखण पढ़ण सब अखबार बंद बंद वो इकराही राखी शायरी चढ़ाई बंद अखियुनि सां हिकिड़ा ॿ गज़ल सही अची विया वाह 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 उहे पन ई गुम वरी कल्ह राको किताब ॻोल्हियुमि चवा ॾिसां हुनजे विच में पिया आहिनि वरी जो सुबुह के जो दी चले लंदा ना पर हिन में रंग वरी ॿियो आहे थोरो सरकार ते सीमा तो आसा के बाप के जो बुलायो था वठी एतिरो बाकी जो बचो सो अरे दिल गज़ल आहिनि ॿ नंढड़ा अरे दिल वरी बेकरार अरे दिल वरी बेकरार वरी प्यार पीड़ा वरी सोगवार वरी प्यार पीड़ा वरी सोगवार चरी दिल तू कहला बेताबा वाह वाह चरी दिल तू कहलाए बेताबा जी जी हसीनन ते कहिड़ो कबो एतबार वाह वाह जबरदस्त मोहब्बत कईसूं अगर साईं पढ़ो जी जी मोहब्बत कईसूं छा हासिल थियो मोहब्बत कईसूं छा हासिल थियो ऐं रुगी मोहब्बत कईसूं छा हासिल थियो रुगी बेकरारी रुगो इंतजार मोहब्बत कईसूं छा हासिल थियो रुगी बेकरारी रुगो इंतजार सॼो शहर ॻोल्हे जॾहिं मां थकसि सॼो शहर ॻोल्हे जॾहिं मां थकसि मिलियो मूंखे मुंहिंजे अंदरि मंज़ियार ही मज़हब जूं बेजान रस्मूं छॾे ही मज़हब जूं बेजान रस्मूं छॾे असां इश्क मज़हब कयो इख्तियार हली आ ज़ाहिद बात है ये ओच तो मुझे याद गिरा तो मैं फोटोग्राफर उसका नहीं हली आ ज़ाहिद हलूं में कॾे वाह हली आ ज़ाहिद हेलो मैं कर हलूं में कॾे कंजो साफ़ साकी दिलियूं दाग़दार हली आ ज़ाहिद हलूं में कॾे कंजो साफ़ साकी दिलियूं दाग़दार ऐं पोइ आहे असां साण हिकिड़ो प्यालो त पी असां साण हिकिड़ो प्यालो त पी कई राज़ तोते थियनि आशिकार पुछो मांस अरशद खां नाराज़ छो पूछो मास अरशद का अरशद खां नाराज़ छो चयाई रुसण साण वधंदो आहे प्यार पुछो मांस अरशद खां नाराज़ छो चयाई रुसण साण वधंदो आहे वरी प्यार ॿुधायो साईं इहो वरी ॿुधायो हाणे वरी ॿियो गज़ल साईं इहो हिकिड़ो दफ़ो वरी त ॿुधायो पुछो मांस अरशद खां नाराज़ छो चयाई रुसण साण वधंदो आहे प्यार ॿियो गज़ल आहे रोज़ अज़ल खां तुंहिंजो हां रोज़ अज़ल खां तुंहिंजो हां मुंहिंजो तूं ऐं तुंहिंजो तूं ई मुंहिंजे मन जो मीत तूं ई मुंहिंजे मन जो मीत
कंहिं बि ॿिए जो कीअं थियां वाह कंहिं बि ॿिए जो कीअं थिए शाह जे मट मां पीतो होम शाह जे मट मां पीतो होम मन ते मस्ती आहे अञा मन ते शाह जे मट मां पीतो होम मन ते मस्ती आहे अञा रूमी पढ़ंदे राज़ खुलियो पढ़ंदे राज़ रूमी पढ़ंदे राज़ खुलियो मूमी हू आ नाहा मां रूमी पढ़ंदे राज़ खुलियो मूमी हू आ नाहा मां ज़ुहद